अब ही तो चलल बा शादी के बात जी, कवन जरूरी बा कइल मुलाकात जी। शादी के बाद चल बा काय खतरा रे रे ना मिलल जाई तो बाप रे बाप हरी बड़ी बेचैन बड़ी दादा। अरे भेटल लाई तुमने देखल लाई के तेरे काम होई दे दादा। अरे देखो सुन एक हतार ना मिली तो मर जाई। सुंदर भाई का कहती आलू का भातार ना मिली तो मर जाई। बाप कितना बेचैन भी हो दादा। ये तक में से आगे फेंकता खा देने के सफत तापमान बढ़ा देले बिया। सब बेचैन बिया जानते पड़ का करे खतरा नु एगो ड्राइवर चाही। बीत जाई शादी हो न पाई टेंशन बढ़ जाई। लगन बीत जाई शादी हो न पाई तो टेंशन बढ़ जाई। सुनत रहे भाई दुकान लगन बीत जाई दुकान टेंशन बढ़ जाई। बिहार का भौजी कैमरा कि प्रधानमंत्री के सीट पर हक जाई। ये तेरे कहत रही लगन बीत जाई तो टेंशन बढ़ जाई। बाप इतना बेचैन रहत रही सही बियाह बिना बाप हो खुखुड़त रही सब भीतरे भीतरे बुझाता न जे मैं आगे लाग गइल बड़ी दादा। अरे आगे लागल बत घंटा बोल रही मुरही बोल रही बाबू से काम तर चलाओ सोन एबरा का कोइला हो हैं पर बाबूजी से कहतीस तम कोनो सावधान लिखड़ी। ड्राइवर भतार ना मिली तो मर जाई। हो हमनी में का कीड़ा लागल बा। अरे हमनी को तू है हो तुका ड्राइवर खाली कहीं चाहिए हो ड्राइवर को नहीं टेस्ट बाटे हमनी में का कीड़ा लागल बा हो। अरे उतने काम हमनी चली हो भौजी नहीं तो और से पुलिस काम चला हो।